DNA strands leading to genetic breakup over time. either DNA गुडा को भांगी दिए पीस कर दिए नहले ताकू म्यूटेट कर दिए हैला. The degree of genetic mutation leading to changes in DNA composing varies due to level of radiation one has been exposed to it and kind of exposure. केते रेडिएशन रे एक्सपोज हेची आ को रेडिएशन रे एक्सपोज हेची सेटा ही डिपेंड करे जे से तारा इंपैक्ट कोन पड़ियो हैला. In the event that a human or an animal is exposed to too much radiation from atmosphere, the food consumed and even the water used, then the chances are their bodies have already absorbed the radiation. Once in the body, it remains active because energy cannot be destroyed. So once body रे पसिगला से सब जो जो बॉडी थ्रू रे रेडिएशन गला से सब जिन सब कोन करे से एनर्जाइज कर दो बा रेडिएट कर दो रेडियो एक्टिव करी चलिबो आ जो थ्रू रे हमर डीएनए टा डैमेज हे चलिबो. Diseases. Cancer is the most dominant radiation related disease. It has developed over the year and poses a great risk in global health. Others include leukemia, anemia, hemorrhage, a reduction in lifespan leading to premature aging and premature death, as well as others such as cardiovascular complications. Leukemia, for instance, is caused by radiation in the bone marrow. तो leukemia हला पर कौन करती bone marrow transplant कला पर ही leukemia ठीक हुए हला. तो कौन करती bone marrow रे जेतल रेडिएशन ता bone marrow को इम्पैक्ट पकाए सेटा कहंती से leukemia टा कॉज है ना. तब हमर रहला नेक्स्ट soil infertility कॉज करे. Exposure of radiation to atmosphere means it is present even in soil. Radiation substances or radioactive substances in the soil react together with various nutrients leading to the destruction of those nutrients. तो एटा होची जेनेटिकली मॉडिफाई कर दो से पुन से सॉइल रे थवा माइक्रो ऑर्गेनिज्म मान को ऊपर भी इंपैक्ट पकोची है ना. प्लांट बेसिकली प्लांट मान को पे है ना. सॉइल रेडियोएक्टिव पॉल्यूशन हैला माने ये प्लांट गुडा को न्यूट्रिएंट बा वाटर थ्रू रे से प्लांट बॉडी को जीवो. प्लांट बॉडी को गला माने से आइदर प्लांट टा को डैमेज कर दबो न जदी प्लांट बॉडी रे एक्युमुलेट करी गला ताले से डायरेक्ट फूड चेन रे पसिला तापर बायोमैग्निफिकेशन थ्रू रे ह्यूमन जाय आसी की पहुंचीबो हैला. सेल डिस्ट्रक्शन. So next is called cell destruction. Radioactive pollution has diverse effects such as alteration of cell. The bodies of living organisms are unique as within. Sorry. There are millions of cells in one single body, where each has its own purpose to fulfill. Radiation distorts the cells present, leading to permanent damage of various organs and organ systems. जेमति से सेठी हम ऑलरेडी देखले सेल गुडा ही डैमेज हुआ और माने पूरा एटॉमिक लेवल रे सब जाको डैमेज हो जाय हैला छोटा लेवल रे. तपर कोन हुए इन द फेस टू मच रेडिएशन परमानेंट इलनेस एंड डेथ आर इनेविटेबल. आइदर हमर जब तक से ऑलरेडी कहला बेले बेले हमर पैरालिसिस करके हो जाए नले हमर हैंडीकैप हो जानती हैला. हैंडीकैप ओडी हो जानती तो ए सब जिंस हुए नले डायरेक्ट डेथ हो अधिका रेडिएशन एक्सपोजर हो गले कोन बॉडी रे एते सीवियर चेंजेस एते सडनली होबा स्टार्ट हो जाए कि बॉडी से जिंसटा को एक्सेप्ट करि पारे हैला. तापरे बॉडी रो गोटे ऑर्गन आउट ऑर्गन संग जदी कोऑपरेटिव नै कि न काम कला ताले बॉडी ऑटोमेटिकली शट डाउन हो जिवो तापरे डेथ हो. हल्का इंटरनेट the burns. Radiation is not easy to feel, but it is easy to realize that you have been affected by it. The immediate presence of burns, red lesions, and sores is evidence to make it worse. It can lead to skin cancer. So radiation रे affect है चोल केमी जानिबो एलर्जी टाइप रो जो स्किन रे रैशेस है जिवो हैला बर्न टाइप रो हुए माने बर्न स्किन तळे बर्निंग सेंसेशन टाइप रो फील हबो. रेड लेजन माने कोन तमर जो ए हमर एलर्जी जेमति हेले फळी जाय रेड रेड पैचेस पड़ी की सेमति टाइप रो हो जाय हला. तो से सब जिंस कोन करे नेक्स्टली संगे संगे डेवलप कर जाय कोठी को संगे संगे माने ओवर अ पीरियड ऑफ टाइम डेवलप करे स्किन कैंसर हला. इफेक्ट ऑन वाइल्ड लाइफ. The animals at different levels suffer differently. The higher level organisms get more affected than insects and flies, such as cattle grazing contaminated land deposit of the animal tissue on a large amount. तो एउडा सब जनी कोन हमर हम बॉडी रे जो टाइप रो इंपैक्ट पड़े एनिमल मानकर बॉडी रे भी क्लोज इनफ से टाइप रो इंपैक्ट पड़े हला.
तो नेक्स्ट टाइम देखिया प्लांट मान ऊपर कोन इम्पैक्ट पड़े एटा जस्ट खाली इन जनरल छोट छोट कर लिखि दी सम एटा सब डिटेल लिखितला आहुरी बहुत बड़ कि रहिता हमको रेडियो एक्टिव पोल्यूशन आई डोंट थिंक लॉन्ग क्वेश्चन रा आसीबो शॉर्ट रे प्राय टाइम आसे सेटा हमको एटलीस्ट खाली सोर्सेस तार इंपैक्ट्स आउ किसरा ट्रीटमेंट लिखियार अछि बा केमते को हमें अवॉइड करि पारे हैला तो एतिकी जिंस तमरा आराम से 2 पेज रो हे जो नॉर्मल जिंस ला जदी किछटा एग्जांपल देई परिबो हमर डिजास्टर रो ताले भलो तो प्लांट रो कोन इम्पैक्ट पड़े the plants are also exposed to देखा ना बड़ करी So visible. the plants are also exposed to radiations and damage is mostly done due to the increased ultraviolet waves different plants get affected differently the stomata stops to evaporate during the increase of radiation when the radiation hits the chromosomes the reproduction gets hampered its result is altered shape size and health in plants same jinsa plant ro भी genetic material टाको से कोन करे at the base level it radiates है ना ताको आयनाइज कर दिए बा रेडिएट कर दे बा म्यूटेट कर दिए तो सेमते हम जेमती हैंडीकैप हे जाउचंदी माने ह्यूमन मान जेमती हैंडीकैप हे जाउचंदी बा बर्थ डिफेक्ट जेमती होउची सेमती कोन प्लांट मानकर भी कोन हुए ना तांकर शेप साइज सब चेंज हो जाए तांकर भी डिफेक्ट्स बाहर को अल्टर्ड हो जाए कोन शेप हो जाए साइज अल्टर्ड हो जाए हेल्थ इन प्लांट्स है ना तो किसटा प्लांट रो फ्रूट माने रिप्रोड्यूस करबा एबिलिटी ता कमी जाए है ना इंपोर्टेंट हो जानती तो से इफेक्ट्स ऑन मैरीन लाइफ the power plants, which are the source of nuclear energy and chemical processing, have been releasing radioisotopes into water for decades. Cesium, radon, krypton, এটা সে সুপারম্যান বলে krypton no এটা কাম এলিমেন্ট বলে krypton. Rhodium, zinc, and copper are few of them. Though the waste are released into permissible amount, it does not mean safe. माने permissible amount रे भी जदि हमें रिलीज करूचे जितकी अलाउ होईची सेटा भी ताकू ओवर ए पीरियड ऑफ टाइम से पुनी जमा हे चलीबो ना नहीं से तो डिग्रेड हेबे नहीं से रही जिवे से रेडिएट करूथुवे रेडिएशन छाडुथुवे से बहुत टाइम जाए तो से सब जिंस हमर इंपैक्ट पकाउछ these radionuclides can be detected in the soft tissues or on the bones of fishes the seaweed used in bread was said to have radioisotope of rhodium the cells of all shelled fishes and tissues of fishes are contaminated with radionuclide तो ये सब कोन होची ना मेराइन लाइफ रो फूड चेन रे ऑलरेडी एंटर करी गलानी हैला बहुत एनिमल जो सेल्ड फिशेस आन अछंती तांको सेल रे आ एमानकर टिश्यू रे ऑलरेडी सैंपल उडा मिलिवा स्टार्ट हे गलानी हैला त माने कोन माने फूड चेन रे पसी कि से एनिमल मानको देह रे अक्युमुलेट हवा स्टार्ट हे गलानी हैला तापर हमर होची कोन सॉल्यूशन सॉल्यूशन टू हमर एटा होची कोन हमर मैनेजिंग proper method of disposing radioactive waste. Radioactive waste still had some level of radiation. Accordingly, it cannot be disposed of in the same way as normal waste. हम जब नहीं तको ये जो अलिया फोपाडुचे बीएमसी गाड़ी रे फोपाड दे आसीबा ताल तो गला खला सर जीव तो गाड़ी जो जो पट दे जीव समस्त समस्त रेडियोएक्टिवली पोल्यूट हे जे है समस्त आयनाइज हे जे it cannot be incinerated or buried since there is a likelihood of seepage this waste should be stored in heavy and thick concrete containers हला ताकू जदी पोती देला से कोन करियो लीचिंग थ्रू रे से माटी तळे पसिकी ग्राउंड वाटर रे मिसि जिवो हला रेडियो जो जेति रेडिएशन बा ताकर जो आइसोटोप पूरा बाहरियो हला तो सेंता कोन करा जबो ताकू गोटे ही वे स्टोर करिवार कोन ना गोटे थिक कंटेनर रे जोटा की रेडियो एक्टिव रेडिएशन रिलीज को अटकाउथो जेमते हम लीड लाइनिंग करिका ताकू देई की ताकू बंद करके पूरा टाइटली कंक्रीट कंटेनर हो कि अलगा जगह हो जदि अल्फा पार्टिकल रिलीज होउची ताल ताकू कंक्रीट कंटेनर रे पुरै देले के अल्फा पार्टिकल को कोन करे अटके दबो जदि गामा रेडिएशन रिलीज होउची ताल ताकू एटलीस्ट किछिटा कोन किछिटा सेंटीमीटर थिक लीड लाइनिंग निहाती दरकार नाले से बाहर की पळेओ रेडिएशन the proper labeling it is necessary for any material with radioactive content to be labeled eta hochi important jinso तमे एटा बायोमेडिकल वेस्ट आ अलगा सॉलिड वेस्ट मैनेजमेंट रे पड़िबो पण लेबलिंग बहुत इंपोर्टेंट सहित हमर सब अलगा अलगा टाइप रो कंटेनर क्रिएट हेची को कलर रे को वेस्ट पकेबो हला तो रेडियो एक्टिव वेस्ट ताकू सब बेले इंपोर्टेंट होची पण ताकू लेबल करी रखिबो हला तमे आनी सॉरी तमे आनी बाहर थोइ देचो के नै पपाड़ देला तो चोटी फोपाड़िबो से जगह कंटामिनेट हो तो से ताकू लेबल करके लेबलिंग कर रखियो कि दिस पैकेट कंटेन्स रेडियोएक्टिव वेस्ट सो डू नॉट एंगेज है
तो कौन कराଯିବ ଏଇଟାକୁ ଧରିକି କୋଉଠି ପକେଇବନି ସ୍ପେଶିଆଲାଇज्ଡ ମେଥଡ ୟୁଜ କରିକି ହିଁ ୟାକୁ ଡିସ୍ପୋଜ କରାଯିବ ଡୁ ନଟ୍ ଏନଗେଜ ନର୍ମାଲ ୱେଷ୍ଟ ଡିସ୍ପୋଜାଲ ମେଥଡ୍ସ ତାକୁ ଲେବଲିଂ କରାଯାଇକି ରଖାଯିବା ନିହାତି ଦରକାର ହେଲା ବ୍ୟାନିଂ ଅଫ ନ୍ୟୁକ୍ଲିୟର ଟେଷ୍ଟ ଫାର୍ଷ୍ଟ ଜିନିଷ ଏଇଟା ବ୍ୟାନ୍ କରିବା ନିହାତି ଦରକାର ସେ ଯେତେ ଆଇସୋଲେଟେଡ ଜାଗାରେ ତମେ ଟେଷ୍ଟ କଲେ ବି ସେ ଜାଗାରେ କିଛି ନା କିଛି ଇକୋସିଷ୍ଟମ ସଷ୍ଟେନ କରୁଥିବ डेजर्ट टा कोन खाली डेजर्ट माने कोन खाली पड़ी सेटा एनिमल रहउ ना सेटा भी हमर ओट इकोसिस्टम जाउची डेजर्ट इकोसिस्टम रे जाउची हमर सेटा बा हमर किछटा डीप सी रे समान टेस्टिंग करन किछ किछ जगह तो से सब जिंस टेस्टिंग अटकेबा निहाते दरकार तो सेगुडा भी रेडिएशन जदी एटमॉस्फेयर थ्रू न जाउची ताले किछटा सीपेज करके हमर कोन करछि लीचिंग हे कि जाए हमर ग्राउंड वाटर मिसुथो तो ए सब जिंस बैन कला परे न्यूक्लियर टेस्ट हमर रेडिएशन किछटा हमर हबाटा बंद स्टॉप हो जाला तो अल्टरनेट सोर्स एनर्जी सोर्सेस हमर यूटिलाइज करिया निहाती दरकार द इवोल्यूशन एंड यूज ऑफ न्यूक्लियर पावर वाज नॉट ए बैड थिंग इनिशियल तो फर्स्ट कोन होतला कोल जाली के हमर कोन बेसिकली हम थर्मल पावर प्लांट चलतरा हाइड्रो पावर प्लांट थर्मल पावर प्लांट चलतरा एटा गोटे सेफ माने एटा गोटे पावर एनर्जी एफिशिएंट मेथड टू जनरेट पावर बट इट हैज इट्स ओन डिमेरिट ऑफ बिकॉज़ इट्स डेंजरस एटा बहुत ही डेंजरस तो एटा को कोन करा जे मिनिमाइज करिया कथा किछ अल्टरनेटिव मेथड खोजिया कथा जेमति कि हमर सोलर पैनल गुडा को प्रमोट करिया कथा विंड मिल गुडा को प्रमोट करिया कथा तो ए सब कोन हमर रिन्यूएबल सोर्स ऑफ एनर्जी है तो से गुडा को बेसी यूटिलाइज करिया कथा अपार्ट फ्रॉम हमर रेडियो एक्टिव अल्टरनेटिव रेडियो एक्टिव माने हमर न्यूक्लियर पावर प्लांट्स तो बेसिकली न्यूक्लियर पावर प्लांट रो दीटा डिमेरिट अछि गोटे फर्स्ट होछि तार न्यूक्लियर एक्सीडेंट होवार चांसेस अछि सेकंड होछि सेथुर हमर वेस्ट जनरेट होछि बहुत सारा वेस्ट जनरेट होछि तो से वेस्ट पुनी डिस्पोज करिया को टाइम लागो ता थ्रू रे भी हमर रिलीज होछि प्रॉपर स्टोरेज रीयूजिंग प्रिकॉशन एंड पर्सनल लेवल तो ए सब जिंस हमर प्रॉपर स्टोरेज हमें स्टोर केमति करिया हम देखले since it's not easy to store or dispose the waste it can be recycled and used for other purposes like another reactor as fuel thereby protecting the environment तो reuse करले होंता उनता प्रॉपर देले कोन हो जाय रेडियोएक्टिव पॉल्यूशन तो से प्रमोट करू तो प्रिकॉशन हमर एटा होची देयर मे बी पॉसिबिलिटी ऑफ कंटामिनेशन if one owns a house located near a nuclear power plant in that case it is recommended to check the level of radon gas in your building the radon level needs to be removed those who work with radioactive material are also at great risk they need protective measures to keep away from radioactive contamination तो एटा होची प्राइमरी लेवल है तो हमर जो हमर 3 माइल इंसिडेंट आहितला 3 माइल आइलैंड रे तो सेटा हितला कोन पई ना हमर कूलेंट जो लीक कर देतला सेठी माने अनट्रेन्ड प्रोफेशनल थिले दी तीनटा लोक थिले जो माने काम ठीक से जानि नथिले ताको भूल पई कोन हितला हमर रेडिएशन लीक हितला तो जो माने काम करूचंती न्यूक्लियर पावर प्लांट रे ताको एटलीस्ट ample amount of knowledge रहिबा दरकार कि तमाने कोनटा डील करछन को जिंस रे डील करछंती बा जो जिंस रे डील करछन सेटा केते डेंजरस ना तो एडा होची हमर प्रिकॉशन पर्सनल लेवल रे आ बाकी अवेयरनेस क्रिएट करबा ये सी एटा सब करते एटा पॉइंट अछि बट सोडा सब मु ऐड करिनी त नॉर्मल जिंस तमे लिखि दबो जानि तो ऑलरेडी तो एतिक रहला हमर कोन रेडियोएक्टिव पॉल्यूशन जेमति तुम कहली किछटा सोर्सेस लिखियो तार किछटा इंपैक्ट्स लिखियो आउ तार ताको केमति हमें अटकै पारिबा बा तार किछटा सॉल्यूशन लिखियो आउ जदी एग्जांपल देई पारला भलो कथा एटा तम स्ट्रक्चर रहइबो तमर माने क्वेश्चन लिखिबा हला तो एटा बाकी थला हमर एटा सरिला आउ ए यूनिट रे माइक्रोबियल टा रहि जाई आई थिंक माइक्रोबियल एनालिसिस ऑफ वाटर टा तुमको माइक्रोबायोलॉजी मैडम पढ़ावा कथा बट मु देखुची तांको पचार दोची ताको तांको तो किछटा मटेरियल आनी की मु तुमको प्रिपेयर करके देबी हला तो सही जाय जोटा न जो जाय न आसी हमें नेक्स्ट क्लास रे अदर सॉइल देखिबा नले हमर एटा देखि दबा इंडियन वाटर स्टैंडर्ड्स स्टैंडर्ड ता देखि देला एतरा कुछ डाउट रहला जोटा प्रिटी सर माने गोटे डाउट अछि हां हां पचार पचार सर जहार माने जेमति कि हमें जहार लो पेनिट्रेशन पावर सर तार आयोनाइजिंग पावर ता कोन हो लो होबो ना हाई होबो तार एनर्जी ऊपर डिपेंड करे से केते एनर्जी रिलीज करछ हला तो एटा कोन होबो हां हां को सर पचार से जो ह्यूमन बॉडी के एते तो डैमेज करबनी ना जहार ना माने ना से करिवो देखो अल्फा पार्टिकल ता सपोज हम एग्जांपल नबा कार अल्फा पार्टिकल जोटा हमर लीस्ट पेनिट्रेटिंग
ହେଲା କି ଆମର ସ୍କିन ରେ ବି ଅଟକି ଯିବ ଦରକାର ପଡିଲେ ହେଲା ଯଦି ଆମେ ଉପରେ ଗୋଟେ ଡ୍ରେस ବି ପିନ୍ଧେ ତ ସେଇ କଭରିଂ ରେ ବି ସେ ଅଟକି ଯିବ ସେ ବଡି ଭିତରକୁ ଆମ ପେନିଟ୍ରେଟ କରିକି ସ୍କିନ୍ ଟାକୁ ଯିବନି ହେଲା କିନ୍ତୁ ସେଇ ଜିନିଷଟା ଯଦି ଆମେ ଇନହେଲ କରିଦବା ବା ତାକୁ ଆମେ କିଛି ଫୁଡ ଆଇଟମ ରେ ଅଛି ବା କିଛି ୱାଟର ରେ ମିଶିକି ଅଛି ସେ ଆଲଫା ପାର୍ଟିକଲ ଆମେ ତାକୁ ଇନହେଲ କରିଦେଲେ ବା ଇନଜେଷ୍ଟ କରିଦେଲେ ସେଇଟା ଆମକୁ ପୁରା ଡେଡଲି ହେଲା ତ କଣ କରିବ ନା ତାର ଇଏ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରେ ନା ମାନେ ତାର ଆୟନାଇଜେସନ ଉପରେ ଡିପେଣ୍ଡ କରେ ସବୁ ପାର୍ଟିକଲ ରେଡିଓ ଆକ୍ଟିଭ ହେଲା ସେ କଣ କରେ ନା ଆଲଫା ପାର୍ଟିକଲ୍ସ ଆର୍ ରିଲେଟିଭଲି ମ୍ୟାସିଭ ବଡ ଥାଏ ସେ ପାର୍ଟିକଲ ହେଲା ଆଲଫା ପାର୍ଟିକଲ କୋଉ ତାର ଜାଣିଛ ନା ନାଇଁ କେତେ He ତାର ପ୍ଲସ୍ ପ୍ଲସ୍ 2 ହଁ 4 ବିଲିୟନ। ହଁ 2 ଆଉ 4 ତ ସେଇଟା ବଡ ପାର୍ଟିକଲ ଟା ସେମିତି ସେଟା ସେଇଥିପାଇଁ ଜଲ୍ଦି ଅଟକିଯାଏ କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ତମେ ଆମେ ତାକୁ ଇନହେଲ କରୁଛେ ବା ଇନଜେଷ୍ଟ କରୁଛେ ସେ ଇଣ୍ଟରନାଲି ଗଲା ପରେ ସେଇଟା ବହୁତ ହିଁ ଡେଞ୍ଜରସ୍ ହେଇଯାଏ ତ ଆୟନାଇଜେସନ ଟା ଡିପେଣ୍ଡ କରେ ତାର ଏନର୍ଜି କଣ୍ଟେଣ୍ଟ ଉପରେ କେତେ ସେ ଏନର୍ଜି ରଖୁଛି ଆଉ ତାର ପେନିଟ୍ରେଟିଂ ଟା ଡିପେଣ୍ଡ କରେ ତା ସାଇଜ ଆଉ ତା ନେଚର ଉପରେ ଆମର ଗାମା ଟା ଏତେ ପେନିଟ୍ରେଟିଂ କଣ ପାଇଁ 0 1 ଥାଏ 0 0 ତାର ମାସ ନାହିଁ କି ଚାର୍ଜ ନାହିଁ ହେଲା ସେ କଣ ଗୋଟେ ଇଲେକ୍ଟ୍ରୋମାଗ୍ନେଟିକ ରେଡିଏସନ ଟା ସେ ଗୋଟେ ଲାଇଟ୍ ଭଳିଆ ଜିନିଷଟା ସେ ୱେବ ମେଟେରିଆଲ ଜିନିଷଟା ହେଲା ତ ସେ କଣ କରେ ସିଏ ଆମର ଲାଇଟ୍ ଯେମିତି ଯାଏ ନା ପାସ୍ କରି ପଳାଏ ପୁରା ସେ ଲାଇଟ୍ ସ୍ପିଡ ରେ ଯାଏ ଲାଇଟ୍ ଏକ ତ ତାର ଚାର୍ଜ ମାନେ ସେ ପୁରା ନା ତାର କଣ ଅଛି ନା ତାର ଚାର୍ଜ ଅଛି ନା ତାର ମାସ ଅଛି ସେ ପୁଣି ଲାଇଟ୍ ସ୍ପିଡ ରେ ଟ୍ରାଭେଲ କରେ ସେଥିପାଇଁ ସେ ଏତେ ଜିନିଷ ପେନିଟ୍ରେଟ କରିକି ପଳାଏ ତାର ସ୍ପିଡ ଟା ବହୁତ ଅଧିକା ପ୍ଲସ୍ ସେଥିରେ ତାର କିଛି ମାସ ନାହିଁ ମାନେ କଣ ସେ ବହୁତ ହି ଛୋଟ ବହୁତ ଛୋଟ ସେଥିପାଇଁ ସେ କ୍ରସ କରି ପଳାଏ ତାକୁ ଅଟକେଇବା ପାଇଁ ଆମକୁ ବହୁତ ଠିକ ଲେବୁଲ ର ଜିନିଷ ଦରକାର ସିଲ୍ଡିଂ ପୁରା ପର୍ଟିକୁଲାର ଆମକୁ ମାନେ ସେଭରାଲ ନହେଲେ ସେଭରାଲ ସେଣ୍ଟିମିଟର ମୋଟା ଇଏ ଦରକାର ଲିଡ୍ ଟା ହିଁ ବେସିକାଲି ୟୁଜ ହୁଏ ଆଲୁମିନିୟମ ଲିଡ୍ ଏଗୁଡା ସବୁ ୟୁଜ ହୁଏ ଆମର ସିଲ୍ଡିଂ ପାଇଁ ତ ଆୟନାଇଜିଂ ପ୍ରପର୍ଟି ଟା ତାର ଡିପେଣ୍ଡ କରେ ମାନେ ଇମ୍ପାକ୍ଟ ପକାଏ ଯେ କେତେ ସିଏ ଡ୍ୟାମେଜ ପହଞ୍ଚେଇବ ତମକୁ ସାର୍ ଆପଣ କହିଲେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଡମ୍ପିଂ କରୁଛୁ ହୁଁ ହୁଁ ମାନେ ରେଡିଆକ୍ଟିଭ ୱେଷ୍ଟ ଗୁଡାକ ଗୋଟେ କଣ୍ଟେନରରେ ରଖିକି ତାକୁ ଡମ୍ପିଂ କରୁଛୁ ସାର୍ ସେ ଯୋଉ କଣ୍ଟେନରରେ ଆମେ ଯୋଉ ରଖିକି ଡମ୍ପିଂ କରୁଛୁ ସେଇ କଣ୍ଟେନର ଟା ମାନେ କଣ ମାନେ ଇଏ ହେଇଯାଉଛି ମାନେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି କିଛି ସମୟ ପରେ ଦେଖ ତମର ସପୋଜ ଆମେ ଧରିନିଅ ବିଟା ପାର୍ଟିକଲ ଗୋଟେ ୱେଷ୍ଟ ଆମର ଜେନେରେଟ ହେଲା ଯେ କି ଆମର ରିଲିଜ କରୁଛି ଆମର ବିଟା ପାର୍ଟିକଲ ରିଲିଜ କରୁଛି ରେଡିଏସନ ଥ୍ରୁ ତ ତାକୁ ଆମକୁ ଷ୍ଟୋର କରିବା ପାଇଁ ପାଖାପାଖି 1-2 ସେଣ୍ଟିମିଟର ଦରକାର ଆଇଦର ଆଲୁମିନିୟମ ନହେଲେ ଲିଡ୍ ହେଲା ତ ତାକୁ ଆମେ ଗୋଟେ କଣ୍ଟେନରେ ସେଇ 1 ସେଣ୍ଟିମିଟର ଥିକ ର ଗୋଟେ ଲେୟରିଂ ଦେଇଦେଲେ କଣ୍ଟେନର ଭିତରେ ବା ଉପରେ ଲେୟାର କରିଦେଲେ ତାକୁ ପୁରା ଆମେ କ୍ଲୋଜ ବନ୍ଦ କରିଦେଲେ ପୁରା ଟାଇଟଲି ପୁରା ପ୍ୟାକ୍ କରିଦେଲେ ହେଲା ତ ତା ଭିତରେ ଆମର ଲାଇନିଂ ରହିଲା ସେ ତାକୁ ବାହାରକୁ ଯିବାକୁ ଦଉନି ତାକୁ ଆମେ ନେଇ ଥୋଇଦେଲେ ଗୋଟେ ଜାଗାରେ ହେଲା ତ ଧରିନିଅ କିଛିଟା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ଥ୍ରୁରୁ କିମ୍ବା ଟାଇମଲି ଲିଡ୍ କି ଆଲୁମିନିୟମ ହଉ ଏଗୁଡା ତ ରଷ୍ଟିଂ ହେଇଯାଏ ନା ତା ବାହାର ମେଟେରିଆଲ ହଉ କି ଭିତର ମେଟେରିଆଲ ହଉ ତ ସିଏ ତ ଡାମେଜ ହୁଏ କିନ୍ତୁ ଯୋଉ ରେଡିଆକ୍ଟିଭ ଜିନିଷଟା ଭିତରେ ଅଛି ସିଏ ତ ତାର ହାଫ ଲାଇଫ ତ କେତେ ବର୍ଷ ଇୟର କେତେ କେତେ ଇୟର ତାର ହାଫ ଲାଇଫ ତ ସିଏ ତ ଥିବ ନା ତା ଭିତରେ ତ ସିଏ ରେଡିଏସନ ଛାଡୁଥିବ କିନ୍ତୁ ସେ ଷ୍ଟୋର ହେଇକି ରହିଯାଇଥିବ ତା ଭିତରେ ଯେତେବେଳେ ଉପର ଲେୟାର ଡ୍ୟାମେଜ ହେଇଗଲା ସେ ବାହାରି ଆସିବ ଯଦି ତାକୁ ଆମେ ଯଦି ତାକୁ ସି ରେ ଫୋପାଡି ଦଉଛେ ତ ସେମିତି ସଲ୍ଟ ୱାଟର ରେ ସେ କୋରଡ ହେଇକି ସେ ଏମିତି ଭାଙ୍ଗିଯିବ ବାହାରିଯିବ ହେଲା ତ ସିଏ ଗୋଟେ ୱେରେ ବାହାରି ଆସେ ନହେଲେ ଆମର କିଛିଟା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହଉ କି ଗୋଟେ ଜାଗାରେ ରଖିଛ ସେଠି ତ ଆମର ଆର୍ଥକ୍ୱେକ ଫାର୍ଥକ୍ୱେକ ହେଇଗଲା ତାକୁ ଆମେ କଣ କରିବା ତାକୁ ଆମେ କିଛି ଫୋପାଡି ପାରିବାନି ନା ତାକୁ ଆମେ ଷ୍ଟୋର ହିଁ କରିକି ରଖିପାରିବା ଯେତେ ଟାଇମ ଯାଏ ପସିବଲ ହଉଛି କାହିଁକିନା ଯଦି ଆମେ ତାକୁ ଡମ୍ପ କରିବା ରେଡିଏସନ ବାହାରିବ ଯଦି ଆମେ ତାକୁ ପୋତିବା ରେଡିଏସନ ବାହାରିବ ଯଦି ଆମେ ତାକୁ ଇନସିନରେଟ କରି ପୋଡିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା ଷ୍ଟିଲ୍ ସେଥିରୁ ବି ରେଡିଏସନ ବାହାରିବ ତ ତାକୁ ଷ୍ଟୋର ବା ତାକୁ ଡିସପୋଜ କରିବାର ଗୋଟେ ହିଁ ମେଥଡ କଣ ନା ତାକୁ ଆପ୍ରୋପ୍ରିଏଟ ସିଲ୍ଡିଂ ବା ଲାଇନିଂ ଦେଇକି ତାକୁ ଅଟକେଇବା ଆଲଫା ପାର୍ଟିକଲ ଯୋଉଟା ବାହାରୁଛି ତାକୁ ଟିକେ କମ ଲାଇନିଂ ତାକୁ ନର୍ମାଲ କଣ୍ଟେନରେ ପୁରଇଲେ ବି ସେ ରହିଯିବ ହେଲା ବିଟା ପାର୍ଟିକଲ ବାହାରିଲେ ତାକୁ ଆଟଲିଷ୍ଟ 1-2 ସେଣ୍ଟିମିଟର ଏକ୍ସଟ୍ରା କିଛିଟା କୋଟିଂ ଦବାକୁ ପଡିବ ତମକୁ ନିହାତି ବିଟା ପାର୍ଟିକଲ ଟା କାହିଁକିନା ସେଟା ଆମର ଇଏ ବିଟା ଟା କଣ ଇଲେକ୍ଟ୍ରୋନ ଗୁଡା ନେଗେଟିଭଲି ଚାର୍ଜ ହେଲା ତ ତାର ଟିକେ ପେନିଟ୍ରେଟିଂ ପାୱାର ଟିକେ ଆଲଫା ଠୁ ଅଧିକା ତ ତାକୁ ନିହାତି ସିଲ୍ଡିଂ କିଛି ଦବାକୁ ପଡିବ ସେଣ୍ଟିମିଟର ଆଇଦର କଂକ୍ରିଟ ବି ଦେଇଦେଲେ ଚଳିବ କିଛି ନାହିଁ ତାକୁ ବି ସେ ପେନିଟ୍ରେଟ କରିବା କଷ୍ଟ ହେଇଯିବ ଟିକେ ତ ସେଇଟା ଲଗେଇବାକୁ ପଡିବ ତ ଏବେ ସବୁଦିନ ପାଇଁ ସିଏ ରହିବ ଥୋଡି ଇଏ ଆମ ରେଡିଏକ୍ଟିଭ ମାଟେରିଆଲ ର ଲାଇଫ ଟାଇମ ଆଉ ଆମର ଯୋଉ ସିଲ୍ଡିଂ ଦଉଛେ ଯୋଉ ମାଟେରିଆଲ ତାର ଲାଇଫ ଟାଇମ ତାଙ୍କ ଭିତରେ ତ ଫରକ ଅଛି ନା
तो सी जदि आगुरु डिग्रेड करिगला कंटेनर ब्रीच हे जो जदि रेडिएशन लीक हबो तो स्टोरिंग आउ डिस्पोजल हमर कोन नेगेटिव पॉइंट हमर न्यूक्लियर पावर प्लांट रो तार जो वेस्ट बाहर तो सही दिन स्टोरिंग रे यही प्रॉब्लम हुए आ जदि गामा रेडिएशन बाहर ताल तो ताको किछ अलगा गोटे मेथड करिया पड़ियो माने ता पई तो पाका पे बहुत सारा इंच वाला दरकार मोटा बिल्डिंग तो ताको अटकेवा टिके कष्ट हां सर एबे तो गामा फ्यूजन रिएक्टर बना होଉଛି हां से बना होछ आईटीआर जो गामा हां सर फ्रांस रे फ्यूजन रिएक्टर बना होଉଛି ना ताहि पुଣି बाहर नि किछि रेडिएक्टिव वेस्ट ताकर शिल्डिंग सही रेट रे थिबो पैकिंग मटेरियल सही रेट रे दे थिबो ସେଟା ବନା ହେଇନି ତ ବନେଇବେ କହୁଛନ୍ତି ଆଇଟିଆर ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଥର୍ମୋ ନ୍ୟୁକ୍ଲିୟର ଏକ୍ସପେରିମେंटल रिएक्टर कोन गोटे चाइना वाला तो साउंड बने देलेनी ताहिरे नाही कि हाइड्रोजन कम्बाइन करा होଉଛି ତ हिलियम बाहर हिलियम नॉन रेडिएक्टिव नाही ना हिलियम टा तो हमर ये ଯଦି helium ରୁ ଦିଟା ଚାର୍ଜ ପଳେଇଲା ସେ ତ alpha particle ହେଇଯିବ हां से अल्फा पार्टिकल बाहर तो तार एते ये बाहर तो अल्फा अटके बड़ा सहज नुआ नुआ मेथड बाहर जो थोड़ा अधिक एनर्जी कंज्यूम करहब बा अधिक एनर्जी बाहर करहब ताती थिला तमर रेडियो एक्टिव पोल्यूशन ଆଉ ସେଟା ଆମେ ଦେଖିବା ଆଉ ମାଇକ୍ରୋବିଆଲ ଆନାଲିସିସ୍ ଟା ମୁଁ ଦେଖି ତମକୁ କହିବି ଆଉ ଯଦି ମାଇକ୍ରୋବିଆଲ ଆନାଲିସିସ୍ ର ମେଟେରିଆଲ ଇନଫ୍ ନ ମିଳିଲା ତାହେଲେ ମୁଁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାस ରେ ସଏल ଟା पढिबी ଆଉ सॉइल तो तुम टेक्सचर फिक्सचर आगु तुमको जानी थी आधा आधा किछि किछि ना तुम सॉइल टेक्सचर अच्छी फिजिकल प्रॉपर्टी ऑफ सॉइल अच्छी तो होराइजन गुडा जानछ ना नहीं सॉइल रो यस सर ओ ओ ए ए बी और सी सेगुड़ा टिके न देखि देथिबो अच्छा ओके हाउ ता किछ डाउट रहला ना सॉरी बाज पढ़ मु तुमके ये रिडक्टेड भी पठे देबी पढ़ जहाँ भी आराम से पढ़ जहाँ डाउट हो मते ग्रुप रे पचारियो होला गोटे मिनिट रुह मु तुमर अटेंडेंस नहीं तमरो इंटरनल एग्जाम हुए पा सर सेटा हे सरची इंटरनल है सर जी आज्ञा सर यस सर अच्छा केमती है इंटरनल कौन कौन पढ़िथिला 15 मार्क्स रो दीटा क्वेश्चन माने आइदर और पड़े माने चारटा क्वेश्चन पड़े दीटा ता परिवार है ना ये टा पूरा अलगा है छै ना जना पड़ा सिस्टम टा ही तमर अलगा पूरा और पुणी आउरी एक्स्ट्रा अलगा किछि पेपर अछि ना तमन सिलेबस के बुझी ऑनलाइन सर ऑनलाइन कोर्स हमें नहीं परिबु जोटा स्वयं कोर्स गोटे अछि एटा ऑनलाइन हमें नहीं परिबु जदी ये न नहीं परिबु माने ऑफलाइन जे न करिवु ऑनलाइन पेपर भी नहीं परिबु हां कोन पढ़ितला कोन क्वेश्चन कोन पढ़ितला पेपर 1 रे तो सस्टेनेबल डेवलपमेंट पड़िथिला आउ बायोलॉजिकल प्रोसेसेस पड़िथिला से दीटा रो गोटे करिवे आउ आउ सर मने पड़ुनी क्वेश्चन उडा रखुथबो सर बीओडी पड़िथिला आउ डीओ पड़िथिला आउ गोटे कोन पड़िथिला ए तीनटा को दीटा परिवार थिला केबे हितला तमर एग्जाम टा सर जेतेबेले माने माने लॉकडाउन टिके पूर्व सर ओहो अप्रैल
sir. Probably April. ପଢିଥିଲା ତ ଲେଖିଦେଲ ନା ନାଇଁ ଏମିତି ପବନ କରିଦେଇ ହେଲା? ଲେଖିଛୁ। ହଉ ଆଉ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଆମର ଏଟା ଦେଖିବା। ମୁଁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ କେତେବେଳେ କରିବି ସେଟା କହିଦେବି ତମକୁ ଆଉ। Sir, ନେକ୍ସଟ କ୍ଲାସଟା କେତେବେଳେ ନେବି ସେ ବିଷୟରେ ମୁଁ ଇନଫର୍ମ କରିଦେବି। ଆଉ ରହିଲା ଆମର ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ଯଦି ମାଇକ୍ରୋବିଆଲ ନ ହେଲା ତାହେଲେ ମୁଁ ସଏଲଟା ପଢେଇଦେବି ଆଉ। ଆଉ ଗୋଟେ ୟୁନିଟ୍ ତ ଅଛି ଆଉ। ସଏଲ ଆମର 4ଟା ଖଣ୍ଡେ କ୍ଲାସ ହବ ଟୋଟାଲ। sir ଆମର ଏକ୍ସାମ ଅଗଷ୍ଟ ମାସରେ ହବ କନଫର୍ମେସନ ଆସିଛି କି? ଜୁଲାଇ ଲାଷ୍ଟ ଅଗଷ୍ଟ ଫାଷ୍ଟ ଭିତରେ ତମର ସିନିୟର ମାନଙ୍କର ଏକ୍ସାମ ହବ ହେଲା। ଜୁଲାଇ ଆଉ ଅଗଷ୍ଟ ଭିତରେ ହବାର ଚାନ୍ସେସ୍ ଅଛି। ଯେହେତୁ Sir, ତାଙ୍କର ସରିନି ସବୁ ଯାକ ତ ମତେ ମୋଷ୍ଟ ପ୍ରୋବାବଲି ଲାଗୁଛି କି ତାଙ୍କର ଜୁଲାଇ ଲାଷ୍ଟ ୱିକ୍ ଆଡେ ନହେଲେ ଅଗଷ୍ଟ ଫାଷ୍ଟ ୱିକ୍ ରେ ହବ। ତ ଆଇଦର ତମର ତା ପରେ ହିଁ ହବ, କାହିଁକିନା ଯଦି ତମର ହବାର ଥାନ୍ତା ତାହେଲେ ଏବେକୁ ଜଣା ସରନ୍ତାଣି। ଆଗେ ସେକେଣ୍ଡ ଇୟର ସରିବ ତାପରେ ତମର ହବ। ଅଛି ମାସେ ଅଛି, ପଢାପଢି କର ଠିକ ସେ ହେଲା। କାହିଁକିନା ଯଦି ତମର ଏବେ କିଛି ହବାର ଥାନ୍ତା ତାହେଲେ ଆଜି ତ ହେଇଗଲାଣି କେତେ ତାରିଖ? ଆଜି ପାଖାପାଖି 7 ତାରିଖ ହେଇଗଲାଣି। ସତରେ ତ ଫାଷ୍ଟ ୱିକ୍ ଅଲମୋଷ୍ଟ ସରିଆ ସରିଆ ହେଲାଣି। ଯଦି ସେକେଣ୍ଡ କି ଥାର୍ଡ ୱିକ୍ ରେ କରିଥାନ୍ତେ ତାହେଲେ ତମକୁ ଅଲରେଡି ନୋଟିସ ଆସି ସାରନ୍ତାଣି କି ତମର ଏବେ ଏକ୍ସାମ ହବାର ଥିଲା। ତାଙ୍କର ତ ଗୋଟେ ୱିକ୍ ପୂର୍ବରୁ ଆସି ସାରିଥିଲା ନା କି ତମର ଜୁଲାଇ ଅଗଷ୍ଟ ହବାର ଥିଲା ବୋଲି। ଜୁଲାଇ ଫାଷ୍ଟ ଆଡେ ଆସିଗଲା ତାଙ୍କ ନୋଟିସ। ତ ସେମିତି ତମର ଯଦି ହବାର ଥିବ ଆଟଲିଷ୍ଟ 15 ଡେଜ ଆଗରୁ ତମକୁ ନିହାତି ଇନଫର୍ମ କରାଯିବ। ହଉ ଆଟେଣ୍ଡାନ୍ସ ସଇଲା ଆଜି ପାଇଁ ଏତିକି ଆଉ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସାର୍। ଓକେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଲ୍।